तूरे जबल तबीही तजलिन जताऊ सैको जापान जी सठो तीअं एटम जा घाव सैको मिट्टी में पियल माण्हू हाजे बियारे ॾेको जग जा समूरा मुवल लठ सां जियारे ॾेको मिट्टी में पियल माण्हू हाजे बियारे ॾेको जग जा समूरा मुवल लठ सां जियारे ॾेको सुकरात जीअं ओतियो वहजो वटो यको हो तीअं ई को ज़हर प्यालो जल्दी ॾोके ॾेखारे सुकरात जीअं ओतियो वहजो वटो यको हो तीअं ई को ज़हर प्यालो जल्दी ॾोके ॾेखारे जुग खां जेको हले पियो वहवार वक़्त जो ई जग जो क़दीम कांटो झट सां रोके ॾेखारे न्यूटन जला हटोड़े कशिशे सकल के प्यारे पंहिंजे जिस्म खे को वाह में ठोके ॾेखारे ॿियो को आइंस्टाइन थी वक़्त में घिड़ी वञे जे रिले विठी जी थ्यूरी नई कहाणे ॾेको शम्से तबरेज़ वांगे पंहिंजो ई जिस्म चीरे पंहिंजी वजूदी चमड़ी ईअं जे विछाणे ॾेको न्यूटन जला हटोड़े कशिशे सकल के प्यारे पंहिंजे जिस्म खे को वाह में ठोके ॾेखारे ॿियो को आइंस्टाइन थी वक़्त में घिड़ी वञे जे रिले विठी जी थ्यूरी नई कहाणे ॾेको रिले विठी जी थ्यूरी नई कहाणे ॾेको शम्से तबरेज़ वांगे पंहिंजो ई जिस्म चीरे पंहिंजी वजूदी चमड़ी ईअं जे विछाणे ॾेको अहवान लफ़्ज़ जी पुन हक़ जी हकल साजो अहवान लफ़्ज़ जी पुन हक़ जी हकल साजो अहिड़ो जदीद नारो कोई हणी ॾेखारे जीएम सैयद जो सिंधु देश जो नारो अहिड़ो जदीद हो जे अहवाननि खे लफ़्ज़ छॾियो अहवान लफ़्ज़ जी पुन हक़ जी हकल साजो अहिड़ो जदीद नारो कोई हणी ॾेखारे बूटे जे पाड़ में आ केॾी कशिश रखी रब इकड़ में अनाज दाणा कोई गणी ॾेखारे लक खे लॻाए लिंग सां पब खे भरे भाकुर कोई कुले पंहिंजे ते हाड़ो खणी ॾेखारे लक खे लॻाए लिंग सां पब खे भरे भाकुर कोई कुले पंहिंजे ते हाड़ो खणी ॾेखारे औरत जे अज़मतनि जो केरु लॻाए काथो ससुई जियां को संगरू पैदल मटी ॾेखारे जीजा संधी पिट जो ही भार हल्को नाहे भंभोर जीअं भुरियो हो तीअं को टुटी ॾेखारे जीजा संधी पिट जो ही भार हल्को नाहे भंभोर जीअं भुरियो हो तीअं को टुटी ॾेखारे दहशत भरे दरिया में टुप ॾेई घिड़ी ॾेखारे कोई कचे घड़े ते लुण में लुड़ी ॾेखारे दहशत भरे दरिया में को टुप ॾेई घिड़ी ॾेखारे कोई कचे घड़े ते लुण में लुड़ी ॾेखारे सुहिणी जीअं सियारो दरिया टुपी ॾेखारे मजनू मिसल थी बीही यको पुपी ॾेखारे ॻाढ़े वात वारनि छोरनि जी दिलि माॾिस असगर साईं ॻाढ़े वात वारनि छोरनि जी दिलि माॾिस मोहबत वतन में सिंध जी न को कढी सघे थो सैयद जे पैरोकारनि में विकजण जी हेर नाहे लालच लतीफ़ी सोचनि में न को विझी सघे थो ॻाढ़े वात वारनि छोरनि जी दिलि माॾिस मोहबत वतन में सिंध जी न को कढी सघे थो सैयद जे पैरोकारनि में विकजण जी हेर नाहे लालच लतीफ़ी सोचनि में न को विझी सघे थो आरी सर जूं लिखड़ियूं मोतीअ मिसल थो भायां आरी सर जूं लिखड़ियूं मोती मिसल थो भायां धरतीअ लाइ पंहिंजो मौक़फ़ ईअं को रखी ॾेखारे अखियुनि अरवा ऐं साञा सुप ईअं जीअं कोई लतीफ़ जहिड़ी हिकु सिट लिखी ॾेखारे चैलेंज आहे आरी सर जूं लिखड़ियूं मोतीअ मिसल थो भायां धरतीअ लाइ पंहिंजो मौक़फ़ ईअं को रखी ॾेखारे अखियुनि अरवा ऐं साञा सुपरीअ जीअं कोई लतीफ़ जहिड़ी हिकु सिट लिखी ॾेखारे शाह जो रिसालो ऊचो सिंध जो रहनुमा थियो बीजल जीअं सुरंदो ॿियो को वॼाए ठाहे राय ॾिया चवांगे सुर ते सिसी कपाए उमर जे भंगलनि खे झुगियुनि खां घटि थिए पिए मारी मुसिल मोहबत को जो करे ॿुधाए ॼण पोइ ईअं ई मुंहिंजी मोहबत मापजी वई दिलबर असांजी दिलड़ी दीदनि सां ढापजी वई ॼण पोइ ईअं ई मुंहिंजी मोहबत मापजी वई ॼण पोइ ईअं ई मुंहिंजी मोहबत वॾी महिरबानी कंदो वाह वाह